संगवारी हो, यह आप मन के उदाहरण क्रमांक 2। ये का बोलथे, एक आयत की लंबाई, ठीक है, एक आयत की काय है, लंबाई कतका हवय, 7 सेंटीमीटर। याद रखो, का चीज के बात होवत हे मेरा, आयत, ठीक है। तो एक आयत की लंबाई 7 सेंटीमीटर व चौड़ाई, चौड़ाई कतका हवय एकर, 3 सेंटीमीटर है, है ना। अब का है प्रश्न आगे का बोलथे, इसका क्षेत्रफल ज्ञात कीजिए। मतलब हमन ला कोई आयत के लंबाई दिए गए है 7 सेंटीमीटर व चौड़ाई दिए गए है 3 सेंटीमीटर, अउ ओकर हमन ला क्षेत्रफल निकालना है, ठीक है। चित्र से थोड़ा सा समझाए के प्रयास करथों मैं, हाँ, ठीक है। ये हमन ला का बोले गए है, एक ठो आयत दे, ठीक है। ये का है, आयत। आयत के आमने सामने भुजा बराबर रहिथे, ठीक है। तो आयत के जो लंबाई हवय ओला कतका बोल दे हे, 7 सेंटीमीटर। तो 7 सेंटीमीटर ए हवय, तो आयत के आमने सामने के भुजा बराबर रहिथे, तो 7 सेंटीमीटर ए भी होही। और चौड़ाई कतका हवय ओकर, चौड़ाई हवय 3 सेंटीमीटर, है ना, ये ह 3 सेंटीमीटर है। तो 3 सेंटीमीटर का रही, ये वाला हिस्सा भी हर रही। तो आयत के आमने सामने के भुजा का होगे, बराबर होगे, ठीक है। एक आयत हवय, ओकर लंबाई 7 सेंटीमीटर है, चौड़ाई 3 सेंटीमीटर है। अब हमन ला ओकर क्षेत्रफल बताना है, तो क्षेत्रफल का होथे, अंदर के जो हिस्सा होथे घिरे हुए क्षेत्र, वही ला हमन बोलथन क्षेत्रफल। तो येला हमन बताबो पूरा क्षेत्रफल ला, ठीक है। तो चलो संगवारी हो, ये प्रश्न के हमन हा उत्तर निकालथन। तो एकर बर सबले शुरू आप मन ला लिखे ल पड़ही ए मेरा हल, ठीक है, हल, ठीक है, हल। हल के बाद आप मन ला लिखना है दिया गया है, दिया गया है, ठीक है। अब का चीज दिए गए है, तो आयत की लंबाई दे हमन ला 7 सेंटीमीटर, ठीक है। तो ए मेर मैं लिखत हूँ आयत की लंबाई, ठीक है, हमन ला आयत की लंबाई दिए गए, कतका हवय वो हा, 7 सेंटीमीटर, ठीक है, 7 सेंटीमीटर। या फिर आप मन हा एला हिंदी में लिखना चाहो तो ऐसे लिख सकत हो, या फिर एला ऐसे भी लिख सकत हो, ठीक है। अब आयत की चौड़ाई दिए गए, ठीक है, चौड़ाई 3 सेंटीमीटर है, तो ए मेर मैं लिखत हूँ आयत की चौड़ाई, आयत की चौड़ाई कतका दे हमन ला, 3 सेंटीमीटर, या फिर एला कैसे लिख सकत हो, 3 सेंटीमीटर, ठीक है। तो हमन लिखेन कि दिया गया है, तो जो जो दिए रहिस हे ओला का करेन हमन हा लिख देन, ठीक है। अब आप मन हा करहू, चूंकि, है ना, हमें ज्ञात है कि, हमें ज्ञात है कि, ठीक है, का ज्ञात है हमन ला, आयत का क्षेत्रफल, आयत का क्षेत्रफल, ठीक है। आयत के क्षेत्रफल के सूत्र का होथे, आप मन याद होही, ठीक है। तो आयत का क्षेत्रफल होथे लंबाई गुणित चौड़ाई, ठीक है। हाँ, और यदि आप मन ला जानना है कि ये सूत्र कैसे आए है, तो एकर ऊपर भी मैं वीडियो बनाया हूँ संगवारी हो, वो वीडियो के लिंक ला अपन वीडियो के ऊपर आई बॉटम में देता हूँ, आप मन के इच्छा आप मन जाके देख सकत हो, तो आप मन ला समझ आ जाही कि ये सूत्र कैसे बने हैं, ठीक है। तो आयत का क्षेत्रफल बराबर का होथे, लंबाई गुणा चौड़ाई, ये ह का हरे, सूत्र हरे, है ना, सर्वसमीक हरे, है ना, सूत्र है यह। अब लंबाई हमन ला कतका दिए गए है, तो देखो लंबाई हमन ला दे है 7 सेंटीमीटर, तो एमे लिख देथन हमन 7 सेंटीमीटर, ठीक है। अब ए मेर कतका दे है चौड़ाई, चौड़ाई दे हमन ला 3 सेंटीमीटर, ठीक है। तो चौड़ाई के जगह मैं लिखूं 3 सेंटीमीटर, ठीक है। अब 7 तिया कतका होथे, 7 तिया होथे 21, है ना। और सेंटीमीटर के जब सेंटीमीटर में गुणा होही तो का होही, ओहा सेंटीमीटर स्क्वायर या फिर सेंटीमीटर वर्ग। तो एला कैसे पढ़बो हमन हा, 21 वर्ग सेंटीमीटर। एला दूसरा तरीका से कैसे लिख सकत हव, 21 वर्ग सेंटीमीटर, ठीक है। तो एक बार अउ आप मन समझाओ कि हमन का करेन। हमन ला प्रश्न बोले रहिस हे कि कोई आयत हवय जेकर लंबाई ह 7 सेंटीमीटर है, है ना, अउ चौड़ाई ह 3 सेंटीमीटर है, है ना। अब इसका क्षेत्रफल ज्ञात कीजिए, है ना। तो हमन लिखेन हल, हल के बाद लिखेन दिया गया है। प्रश्न म हमन ला दे रिहिस हे आयत की लंबाई 7 सेंटीमीटर, तो आयत की लंबाई बराबर 7 सेंटीमीटर लिख देन। व चौड़ाई 3 सेंटीमीटर, तो आयत की चौड़ाई 3 सेंटीमीटर, ठीक है। अब हमन लिखेन, हमें ज्ञात है कि आयत का क्षेत्रफल बराबर लंबाई गुणा चौड़ाई। ये का लिखेन हमन? आयत के सूत्र। तो आयत के क्षेत्रफल बराबर लंबाई गुणा चौड़ाई। लंबाई कतका दे रिहिस हे? 7 सेंटीमीटर लिख देन। चौड़ाई कतका दे रिहिस हे? 3 सेंटीमीटर, इहू ला लिख देन। अब 7 तिया कतका हो गए? 21। सेंटीमीटर के सेंटीमीटर मेर गुणा होइस तो का मिलिस? सेंटीमीटर का वर्ग, है ना। येला दूसरा तरीका से कैसे लिख सकत हव? 21 वर्ग सेंटीमीटर। तो ये हरे संगवारी हो हमर आयत के क्षेत्रफल के उत्तर। येला आप मन ये तरीका से भी लिख सकत हव और ये तरीका से भी लिख सकत हव, ठीक है। क्षेत्रफल के जो मात्रक होथे वो ह का होथे? वर्ग इकाई होथे। एकर सेती एमा वर्ग लगाए हन और मेरा वर्ग लिखे हन। तो ठीक है संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो उदाहरण हवय ओला मैं समझाए के प्रयास करे हूँ। यदि आप मन के समझ में आइस होही तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए में आप मन ह मोर सहयोग कराओ। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह अच्छा प्राइवेट स्कूल में नहीं पढ़ सकय और ना ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।